सारे मेरी माता दे भैनें ते मित्तरें ते दोस्तें गी इक बारी मुड़ियै जै माता दी ते सारें गी राम राम। अज्ज तुसेंगी में इक नमीं गप्प लगा सनान। गप्प बड़ी शानदार ऐ। वीडियो जेह्ड़ी ना पूरी लास्ट धोड़ी दिखगे ते फिर तुसेंगी वीडियो दा मजा आना। गप्प ऐ इक पागल बंदे दी। इक हा कोई पागल, पागल बंदा हा ते ओह् गेआ शैह्र। ते जेह्ड़े पागल बंदे होंदे ना, इक पागल होंदे इ'यां कपड़े परा सेही होई जंदे कि भाई एह् पागल बंदा ऐ। फट्टे दे कपड़े पाने ते बूट कोई, नुक्क कोई, इक हत्थै च इ'यां कूड़ा करकट पकड़े दा, ओह् जेह् पागल। ते इक पागल होंदे सैंसिटिव पागल, जिसी आखदे उ'नें पैंट, कोट, बूट शूट टनाटन होंदा रक्खे दा, इ'यां टोपी उप्पर इ'यां गोल धारे आह्ली पाई दी होंदी। ओह् इ'यां लगदा जि'यां कि सेठ ऐ कोई बड़ा बड्डा। ते इ'यां गै इक ओह् पागल हा ते ओह् गेआ शैह्र। शैह्र ओह् गेआ कुसै कन्नै लिफ्ट लुफ्ट मंगियै, कुसै गी केह् पता एह् पागल ऐ जां केह् ऐ। महाराज, उसी लिफ्ट लफ्ट लब्भी ते ओह् पुज्जी गेआ केसी। केसी बचैरा बजारै बजूरै फिरेआ होना, रघुनाथ बजार, ओह् कनक मंडी, एह् तां तां। पागलें दा केह् कम्म होंदा, गली गली फिरना। फिरेआ ते उसी दिना दा निं लग्गेआ पता, ते ओह् उत्थै पेई गेई रात। ते ओह्दे पागलै कोल ना कोई पैसे, पैसे कौन देआ दा उसी? छड़ी इ'यां मन जैंटलमैनी पूरी, फिट फाट पैंट कोट पाए दा ते बूट पाए दा ते उप्पर गोल धारे आह्ली टोपी पाई दी। ते ओह् 9 बज्जी गे, गड्डी कोई निं लोकल। ते उन्नै पागलै ने घर बी आना हा। ते ओह् केह् करै महाराज, पैदल गै चली पेआ पागल। पागलें दा कम्म होंदा पैदल गै फिरना। ते अग्गें अग्गें इक लब्भेआ उसी आटो आह्ला। उन्नै आटो आह्ले गी हत्थ निं दित्ता, आटो आह्ले ने आपे पुच्छेआ उसी, आखा, उसी केह् पता हा पागल हा, आटो आह्ले गी केह् पता हा भला एह् पागल ऐ। उ'न्नै सोचेआ शायद कोई सेठ बंदा ऐ, कोई बाऊ ऐ, अद्धी रातीं खज्जल होआ, चलो में फेरा लाई लैन्ना, मेरे बी चार पैसे बनी जाङन। ते ओह् केह् करदा महाराज, आटो आह्ला ओह्दे कोल ब्रेक मारदा, उसी पुछदा पागलै गी, आखदा, "यरा तूं," हिंदी च पुछदा उसी, "हाँ भैया, क्या बात है, कहाँ जाना है आपने?" ते पागल ने बी हिंदी च जवाब दित्ता, उ'न्नै आखेआ, "जाना है मैंने उधर अम्ब गरोटे वाली साइड।" ते उ'न्नै आटो आह्ले ने पुच्छेआ, "मैं छोड़ दूँ फिर आपको?" आखा, "हाँ, क्यों नहीं, छोड़ दो आप।" पागल ने आखेआ, "छोड़ दो आप।" ते उ'न्नै आखेआ, आटो आह्ले ने आखेआ, "पैसे पैह्लें गल्ल करी लैना, बाद च माना रट्टा निं पवै। ते पैह्लें गै लेई लैना, गल्ल करी लैना एह्दे कन्नै।" ते आटो आह्ला उसी आखदा, "बाऊ जी, 1500 रुपया लगेगा, केसी से अम्ब गरोटा छोड़ दूंगा, 1500 रुपया लगेगा।" पागला ने सोचेआ, "1500, कोई गल्ल निं, 1500 देंग तुगी टैमा पर, टैमा पर गै देंग तुगी 1500 रपेआ, तूं पजा ते सेही इक बारी।" महाराज, पागल मन्नी गेआ। पागल आखा, "कोई बात नहीं, 1500 ले लेना, कौन सी ऐसी बात है।" उ'न्नै सोचेआ, "सेठ आदमी ऐ, 1500 छोड़ियै इ'न्नै 2000 बी देना, जेकर में इसी घर छोड़ी ओड़गा।" महाराज, ओह् बंदा लत्त चाढ़ियै पागल आटो दे पिच्छें। आटो केसी दा चलेआ, गेआ ई खड्डें, खड्डो खड्ड। अग्गें तुसें पता रोड बी की जे न साढ़े, ठलो ठल, ठलो ठल, ते बड़े मुश्कलें उ'न्नै रातीं उसी पजाया कोई 11 बजे कन्नै अम्ब गरोटै। एह् कोई 5 साल पैह्लें दी गल्ल ऐ। ते उस्सै पजाया ते म्हल्ले बिच ओह् रौंह्दा हा पागल। म्हल्ले बिच उसी आन तुआरेआ, आखा, पागल बड़ा चलाक हा, पागल आखा, "इधर आगे तक छोड़ दो।" उ'न्नै अंदर जाइयै म्हल्ले दा उतरेआ, ते जेल्लै म्हल्ले दा अंदर उतरेआ ना, ते ओह् उतरियै सिद्धा अंदर बड़ी गेआ। पागला ने केह्ड़े पैसे देने हे? ते ओह् पिच्छुं लगी पेआ आटो आह्ला आले मारन, "हे बाऊ जी, हे बाऊ जी, हे बाऊ जी, ओ मेरा 1500 तो दे दो।" पागल सुनै गै निं। पागल आखा, "कैह्दा 1500 रपेआ यरा? कोई 1500 रपेआ? मेरे कोल ते 1 रपेआ बी निं ऐ। तुगी कु'न आखेआ 1500 रपेआ देना?" ते महाराज, आटो आह्ला लगी पेआ रौला राला पान म्हल्लै म्हल्लै उं'दे आलै दुआलै। ते महाराज, म्हल्ले आह्ले निकले बाह्र। आटो आह्ले आखन लगे, "आखा, भोसड़ी देआ, तुगी निं लब्भा दा भला एह् पागल हा? एह्, इसी कौन निं जानदा? एह् पूरी दुनिया जानदी ऐ, 1500 रपेआ, एह् तुगी देआ 1500 रपेआ, एह्दे कोल 15 रपेऽ निं होंदे। एह् छड़ी सूट बूट दी सरकार ऐ। एह् पैंट कोट दिक्खियै ते तूं इसी बाऊ मन्नी लेआ, एह् ते कक्ख बी निं ऐ। एह् पागल आदमी, तूं कदां एह्दे कस्सै फसेआ?" आटो आह्ला आखा, "यार, में ते 1500 रपेआ लैना, में ते बड़ी दूरा आए दा, में तेल खर्ची आया, कन्नै ध्याड़ी त्रोड़ी, में फेरा लाया, में ते 1500 रपेआ लैना।" ते म्हल्ले आह्ले आखा दे, "तूं जाना सिद्धे तरीके जां नेईं जाना ऐ? उ'न्नै मारना बी ऐ तुगी नेईं ते।" ते बचैरा ना आटो आह्ला इ'यां मुच्छ थल्लै सु'टदा ते आई जंदा बल्लें तौल। ते गप्प शैल लग्गी होग ना, ते लाइक जरूर लाएओ।